मंच पे उपस्थित आदरणीय प्रकाशचंद्रजी रवींद्र वैद्यजी भूषण मर्देजी अमित पूरे देश से आए लघु भारती के सर्वप्रथम अमित आणि सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो महाराष्ट्राची कार्यकारणी जाहीर झाली म्हणून मराठीतना अभिनंदन करतो आणि हा शब्द देखील देतो की आताच आदरणीय प्रकाश चंद्रजीनी जे सांगितले की लघु भारतीच एम मध्ये फार मोठं योगदान केंद्र स्तरावर आहे तुम्ही आता नवीन अध्यक्ष झालाय पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या आयडियाज काय आहेत हे ऐकण्यासाठी मी स्वतः माझ्या विभागाची बैठक तुमच्या सोबत लावून आणि चांगल्या गोष्टी म्हणण्यापेक्षा तुम्ही सगळं चांगलं करता करता तुम्ही जे जे काही चांगलं जी जो जो कुछ अच्छा कहेंगे उसका इम्प्लिमेंट महाराष्ट्र सरकार करेगा ये मेरा वादा है रविंद्रजी ने संगित कि एम एस एम ई ऐसी बाबी मध्य अनेक गोषी पाजे एमएसएमई के बारे में बहुत कुछ महाराष्ट्र सरकार में होना चाहिए आपने देखा है कि ये ढाई साल का सरकार देखा है पिछले ढाई साल का भी सरकार देखा है पिछले ढाई साल का जो सरकार था वो फेसबुक लाइव पे चलता था बराबर है ना और हमारा सरकार देवेंद्र जी रहे एक नाथ शिंदे साहब रहे हम ऑन दिस स्पॉट डिसीजन लेते हैं हमारी काइडलाइन है हम एक कॉल प्रॉब्लम सॉल्व एक ही कॉल कर देते हैं और आपने जो कहा कि जो तकलीफें आ रही है कि में में कैसा होना चाहिए जो एनओसी नहीं मिलती कुछ और कुछ ऐसा चल रहा है उसके लिए देश में पहली बार हमने मैत्री पोर्टल लॉन्च किया है अगर उस मैत्री पोर्टल में आप जाते हो और तीस दन, दिन तक आपको अगर एनओसी नहीं मिलती परमिशन नहीं मिलती तो जिसके हाथ में ये अधिकार है वो हम निकाल के लेते हैं और सब अधिकार हमारा जो इंडस्ट्री का कमिश्नर है उसको हमने दिए हुए अब की परमिशन 30 दिन में होनी चाहिए ये हमने एक्ट बनाया है और देश में पहला एक्ट है इसलिए मैंने कहा कि ढाई साल का काम और पिछले ढाई साल का काम ये ढाई साल में हमने बुलेट ट्रेन की तरह काम किया है और पिछले ढाई साल में क्या हो गया नरेंद्र जी आपको मेरे से ज्यादा अच्छा मालूम है मैंने आने के बाद यहाँ प्रबोधनी के सब काम देखने वाले उनसे भी बातचीत की उन्होंने कहा कि यहाँ राजनी लोगों को ट्रेनिंग दिया जाता है लेकिन हम बिना ट्रेनिंग गुवाहाटी गए थे <laughs> क्यों गए थे क्योंकि परिस्थिति ऐसी थी, थी कि जिस अलायंस में हम सुनके आए थे जो नेशनल अलायंस था वो नेशनल अलायंस तोड़ के वंदनीय बाला साहब ने आज तक जो विचार कभी भी स्वीकार नहीं किया था उनके साथ हम गए थे इसलिए वापिस आना नेशनल अलायंस में आना और स्पीड से काम करना यह हमारी जिम्मेदारी थी और उस जिम्मेदारी से ही हम काम कर रहे हैं और लघु भारती के लिए जो कुछ शासन से चाहिए वो देने के लिए हम तैयार हैं और ये वादा करने के लिए आज प्रोग्राम में खर मगाशी महाराष्ट्र सहकारी इत आ मैं महाराष्ट्र सहकार विनती कालच काल ही हमारे यहाँ एक एम एस एस आई डी सी ऐसा करके एक आ, हमारा एक विंग है मैंने एक फाइनल डिसीजन लिया है कि अभी नया एम का लैंड हम जहां जहां एक्वायर करेंगे उस एक्विजेशन में ट्वेंटी परसेंट जगह हम एमएसएमई को देंगे था। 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 क्योंकि हमारी जो एमएसई है वो अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट का बेस है अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट की शुरुआत ये एमएसएमई से होती है हो जब अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट आता है और इको सिटी सिस्टम जनरेट ही नहीं होती तो ये अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट रन नहीं हो सकता ये समझने वाला आज का सरकार है इसलिए प्लग एंड प्ले रहे जिसका आदर्श पूरे देश ने लेना चाहिए इसलिए पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब ने हमारा जो प्लग एंड प्ले जो हमारा कॉन्सेप्ट था वो दिल्ली में मंगा के लिया उसका प्रेजेंटेशन लिया और आज देश भर के सब जैसे लघु भारती कोई देता है, वैसा देश के लिए हमने सजेशन दिया है कि हर एक एमएससी में अगर छोटे छोटे इंडस्ट्रीज के लिए प्लग एंड प्ले हम कर सकते हैं तो भी जो है उससे भी ज्यादा बढ़ सकती है और यह हमारा मॉडल अभी सेंट्रल गवर्नमेंट ने भी स्वीकार किया है तो हमारी आपसे भी मांग ऐसी है कि जो अच्छे सुझाव है मैं अमित जी को तो बिंदी करने वाला हूं क्योंकि अभी आप आपके टीम में कोकन भी है बराबर है ना मैं भी आपके टीम में हूं ऐसा समझ के अब मेरे पास आ जाने में उधर नहीं आया लेकिन अगर हम साथ साथ काम कर सकते हैं तो एमएसएमई को अच्छी तरह से बढ़ावा दे सकते हैं महाराष्ट्र के और देश के एमएसएमई की जरूरत क्या है आज हम गर्व से बोलते हैं कि भी सब हमारे पास ज्यादा है महाराष्ट्र महारा में सबसे ज्यादा महाराष्ट्र में है लेकिन उसमें हमने बाइफरकेशन ही नहीं किया जो 90 साल में एमएसएमई शुरू हो गई उसकी भी आज हमारे पास है अगर वो बंद हो तो हमारे रिकॉर्ड पे हो चालू है ऐसी ही है तो हमने कल ही डिसीजन लिया है कि एमएसएमई में कितने प्रोडक्ट बनाने वाले एमएससीबी के इंडस्ट्रीज बाएकर, है उनका होना चाहिए मैन्युफैक्चरिंग में कितने हैं उनका वाइफर्केशन होना चाहिए सर्विस सेक्टर में कितने हैं उनका वाइफर्केशन होना चाहिए और जो बंद पड़ने वाले एमएससीबी है उसको भी ताकत देने का निर्णय महाराष्ट्र सरकार ने लिया है जिससे जॉब जनरेशन हो सकता है अभी मैं तो ऐसे सोच में हूं अभी सब हमारे सहकारी यहां बैठे हैं प्रबोधिनी के हमारे सब इंडस्ट्री के लोग एमएस के लोग जो अधिकारी है उनको दो दिन अभी मैं यहां रखने वाला हूं यहां आने के बाद डिसिप्लिन आ जाएगा अभी कोई मुझको बता रहा था कि दो दिन ये वर्कशॉप चालू है लेकिन एक भी फोटो नहीं निकाला फोटो निकालने की आदत तो हमको हर मिनट मिनट में पड़ी है और वो फोटो निकालने के बाद हमारा ध्यान एक घंटा उसी पे रहता है कि मैं सोशल मीडिया पे गया कि नहीं आपने तो दो दिन यहां सबका सुना है लेकिन आप सोशल मीडिया पे नहीं गए अभी ठीक है हमको तो जरूरत है सोशल मीडिया पे जाने की क्योंकि तो अगर महायुति को वोट चाहिए तो अच्छा काम करने के बाद सोशल मीडिया पे जाना चाहिए लेकिन आपके मन में जो डिसिप्लिन है और जो मन से आप डिसिप्लिन संभालते हैं वो हमारे अधिकारी लोगों में आना चाहिए ये भाव आज यहाँ आने के बाद मेरे में आ गया और इसलिए अगले महीने या उसके में अच्छा कॉन्फ्रेंस रहेगा और इससे बाहर जाने के बाद जैसे आप डीओटी काम करते हैं वैसे मेरे अधिकारी भी डीओटी काम अगर करने लगे तो अगले साल जब आप यहाँ आओगे वैदी जी तो आप ये मेरे को सुनाओगे कि अच्छी एमएससीबी की जो पाइपलाइन आपने सोच के बनाने का प्रयास किया था वो हमने बनाई है और सबका काम उसमें हो रहा है क्योंकि एमएससीबी ये बेस है और एमएसईबी को बढ़ावा देना ये हमारी जिम्मेदारी है हमारे यहाँ अभी बाकी के राज्यों में है या नहीं मुझको मालूम नहीं रोजगार देने वाला और एक हमारा सेक्टर है खादी ग्रामोद्योग आपके यहाँ है या मालूम नहीं खादी ग्रामोद्योग में हमने ऐसा एक सेक्टर बनाया हनी का उसका प्रोडक्ट हम प्रोडक्शन हम कर रहे हैं और आज तक आइडेंटिटी थी देश में कि जो हनी मिलता है मध जो मिलता है वो सिर्फ डाबर का ही अच्छा मिलता है लेकिन हमने खुद की आइडेंटिटी बनाई डाबर का नहीं मिल अच्छा मिलता हमारा हनी अच्छा है हमारा मद अच्छा है और इसमें से हमने जो फार्मर लोग हैं उनके पास जाके खादी ग्रामोद्योग के द्वारा बहुत बड़ी एक मूवमेंट शुरू की और उसमें भी हमको बहुत बड़ा यश आ रहा है वो भी हम मार्केटिंग अभी कर रहे हैं विश्वकर्मा योजना जो भी है वो भी मेरे डिपार्टमेंट के अंदर आती है उसमें भी अगर आपका कोई सुझाव रहेगा तो वो भी स्वीकारने के लिए हम तैयार हैं क्योंकि हर एक का ऐसा रहता है कि मैं मिनिस्टर हूं मुझको ये सब पता है मैं ही दुनिया भर का विद्वान आदमी हूँ ऐसा समझ के चलने वाला ये सरकार नहीं है अगर अच्छी बात कोई कहेगा तो वो भी स्वीकार करके आपके बढ़ने के लिए हम आगे आ सकते हैं ये भी मेरा दावा है और रविंद्र जी आपने पूरी नई टीम बनाई रविंद्र जी आने के बाद मुझको बोले कि आप कैसे आ मैं आया तो हूं कैसे आया कहां से आया क्यों आया एवढ्यासाठी झालो की ज्या उद्देशानं तुम्ही मला बोलवलंय हा तुमचा उद्देश जर सफल करायचा असेल तर उद्योग मंत्री देखील तुमच्या सोबत असला पाहिजे याच भावनेच्या शेवटी आपण सांगिक काम केलं पाहिजे आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे आणि आपण जर मिळून काम केलं नाही तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की आपण आपल्यालाच फसवतोय अशा पद्धतीची भावना माझ्यासारखा कार्यकर्ता नक्की मानतो आणि म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथे उपस्थित राहिलो पुन्हा एकदा मला इथे येण्याची पहिल्यांदा संधी आपण दिली प्रबोधिनी सुन के था, यहां ऐसा होता है वैसा होता है यहां आने के बाद अगर दो दिन जो यहां रह जाता है वो वैसा ही बन जाता यानी संघ संघवाला बन जाता भाजप भाजपवाला बन जाता है बरोबर आहे ना ते मी ऐकून होत पण इथं आल्यानंतर तो तसा का बनतो एक्झॅक्टली exactly. आने के बाद वैसा क्यों बन जाता है ये पहली बार देखने का पहिली मिला अवसर मिला मिळाय रवींद्रजी तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो तुम्ही महाराष्ट्रातल्या मला ते आता सांगत होते कि ते सात वर्ष लघु भारतीचे अध्यक्ष होते शेवटी आज दुसरा अध्यक्ष होणं दुसऱ्याकडे चार जाणं मला असं वाटतं प्रोसेसचा भाग आहे पण तरी देखील सगळ्यांचीच अपेक्षा असेल की तुमचं मार्गदर्शन जे आहे हे कायमस्वरूपी ह्या सगळ्या मंडळींना असंच चालू राहिलं पाहिजे यासाठी खऱ्या अर्थानं तुमची आता दुसरी इनिंग सुरू झालेली आहे तुमच्यावर जबाबदारी होती काम पुढे नेण्याची आता तुमच्यावर जबाबदारी पडली की ज्यांना काम पुढं नेण्याची जबाबदारी पडलेली आहे त्यांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आता तुमच्यावर येऊन पडलेली आहे हा प्रवचन होणार आहे प्रमोशन होणार आहे आणि माझा पायगोड किती चांगला आहे बघा <laughs> प्रमोशन त्यांचं होतंय चांगल्या पद्धतीने तुम्ही सगळे काम करताय त्याबद्दल तुमचं खरोखरच मनापासून कौतुक आहे आणि ज्यावेळी माझी गरज लागेल लघु भारतीला जी ज्यावेळी माझी गरज लागेल त्यावेळी चांगल्या कामासाठी तुम्हीच मंत्री असं समजा अच्छे काम केले जी घे मंत्री असत होते लेकिन अंडरलाईन क्या अच्छे काम करू आप अच्छा ही काम करो करोगे कॉन्फिडन्स मला या ठिकाणी बोलवलं माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो हिंदी मध्ये आणि मराठीमध्ये एवढ्यासाठीच बोललो कारण मी मराठी भाषेचा पण मंत्री आहे <laughs> उद्या अशा पण चौकटी येऊ शकतात की माळगी प्रबोधनीमध्ये हा गेला आणि फक्त हिंदी बोलून आला त्याच्यामुळे जे कोण असं बोलू शकतात त्यांच्यापर्यंत मेसेज जावा मी हिंदीमध्ये राष्ट्रभाषेमध्ये पण बोललो आणि मराठी मातृभाषेमध्ये पण बोललो मराठीबद्दल जसं मला आदर आहे तसं महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाबद्दल माणसाला आदर आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की आजच्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला आपण दिली त्याबद्दल मनापासून मी आपले आभार मानतो आणि जाता जाता अजून एक फक्त सुधारणा करून जातो मगास पासून आल्यापासून मला सगळे असं सांगतायत हे मराठीतच का सांगतो कारण मराठीत सांगण्याच त्याला महत्व आहे मला असं सगळे सांगतायत की साहेब दीडशेच लोक आहे दीडशेच लोक आहेत दीडशेच लोक आहे साहेब गर्दीपेक्षा गर्दी किती आहे ते महत्वाचं आहे त्याच्यामुळे गर्दीवर कॅल्क्युलेशन करणारा उदय सामंत नाही माझ्या आयुष्यात माझ्या राजकीय जीवनात मी ज्या पहिली मिटिंग घेतली होती तुम्हाला कल्पना करू शकणार नाही व्यासपीठावर भाषण करायला बत्तीस लोक होते आणि ऐकायला सात लोक होते अशा अशा मोठा झालेला मी कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे गर्दी गर्दीपेक्षा तुम्ही भविष्यामध्ये महाराष्ट्राला काय देणार आहे देशाला काय देणार आहे हे माझ्यासाठी महत्वाचं आहे आणि देशासाठी लघु भारती लघु उद्योजकांसाठी फार मोठं काहीतरी करू शकते हा विश्वास देवेंद्रजींना देखील आहे आणि म्हणून त्यांचा उल्लेख एवढ्यासाठीच करतो रवींद्रजी किती हुशार आहेत बघा मी अजूनही येण्याचं कारण दुसरं सांगतो हे कारण तर खरंय मग अशी सांगितलेलं नाही आणि दुसरं कारण सांगतो हे तुमचे अध्यक्ष माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजीना देखील भेटले आणि मी इथं पोचेपर्यंत इथे पोचेपर्यंत सीएमओचा पाठपुरावा चालू होता का की उदय या कार्यक्रमाला पोचला की नाही म्हणजे तुम्ही असं समजू नका की तुमच्या सोबत काम करणारे राजकारणी नाही आहेत तुमच्या सोबत काम करणारे आमच्यापेक्षा देखील किती राजकारणी आहे याचा देखील अनुभव वैद्यच्या निमित्तानं मला आला परंतु त्यांची भावना अतिशय चांगली होती मला इथं बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो आभार मानतो आणि हा देखील शब्द देतो की लघु भारतीसाठी जो कोच करणार आहे वो करंगे पण इथं आल्यानंतर एक भावना मात्र नक्की मनामध्ये आलेली आहे की पुढच्या वेळी मी इथे येताना माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना येऊन कशा पद्धतीनं प्रशिक्षण देणारी संस्था प्रमोद महाजनांच्या संकल्पनेतनं निर्माण झालेली आहे ही दाखवण्याची संधी देखील मला मिळणार आहे त्याच्यामुळे दोन उद्देश माझ्या आज सफल झाले तुम्हाला भेटता आलं आणि ज्या प्रबोधनीमध्ये आयुष्यात कधी आलो हो नव्हतो तिथं आणण्याची आणण्याची संधी आणि येण्याची संधी मला दिलीत त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये लघु भारती सोबत नक्की चांगलं काम करेल हा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र